रामाय रामभद्राय रामचन्द्राय वेदसे रघुनाथाय नाथाय सीताय पतये नमः सेवक वर्षा बंगला पहुंच गया तो इसका मतलब राम का पद समाप्त हो गया नहीं छोटा छोटा लोकान एकत्रित कर पौरुष जागृत करो जेवा शक्ति राजा देलाम राज्य मनता समाया नाम में जिस नाम वो श्री राम है श्री राम ही आकाश है श्री राम अवनी धाम है जग समाया नाम में जिस नाम वो श्री राम है कंठ में भी हृदय में भी बस गए बस राम है आज हम आपल्याला रामराज्य आणायचं रामराज्य आणायचा अर्थ असा समाज आपला शेवटचा जो व्यक्ती आहे त्या शेवटच्या व्यक्तीचे राजा जेव्हा ऐकतो राजा जेव्हा भेदभाव करत नाही त्याला रामराज्य म्हणतात